हस वो रायपुरिन दुर्गहिन भौजी मन? मुनगा बरी। मुनगा बरी। आय हाय। कइसे भौजी? चीखे बर बलाबे का एक कनी? आगे ना। सुनो, सुनो, आज रात की मुड़ी में 8 बजे बैठका है। हो! अंधरा मन कान ला खोल के सुनो, अउ बहिरा मन आँखी ला नटेर के सुनो हो। कइसे कोतवाल? बइहा भकला हो गे हे का? कइसे कइसे हांका पारथस दई? कहीं ओंग डरे हे का? कहीं खा पी डरे हे का कोतवाल? अरे कुछु खाए नहीं हों, न पिए नहीं हों। आई? का हे? हाँ? ये खाली सीसी ला सूंघ परे। आई? उही साले घनघना के चढ़ गे। तभे ते आए बाए हांका ल पारत हस कोतवाल। हाँ। अरे आधा नशा तो तोला देख के चढ़ गे। तो इतने ते हर चीज थोड़ी मत करे कर कोतवाल। काला देखता। मास्टर नहीं है का? तोला आँखी नहीं दिखे का रे बोटरा? रख दूँ बुकनी बना के। अरे दादा रे, सुनो, सुनो। अरे, आई, त बाहिर बैठा नहीं चाहूँ। अरे चलो बियारा म बैठे भाई। आई, त बियारा म कइसे बैठते हैं? चल, चल, कहीं के। कइसे काटत है? चल, चल, बेटा। कहाँ तक? आई, कइसे काटत है? आई। चल, बड़ा। अरे, वहाँ का पार ही तहने। निकाल के देखता। अरे, चल। आई, त बाहिर बैठा, घर नहीं जाबो। अरे, बाहिर बैठा और हम बियारा कहाँ जाबे? बियारा कहाँ जाबे? चार साल आवत हे, जावत हे, ते में झपा देबो। अच्छा, हाँ, तभे छोड़ देबे भोरहा ला। अरे चुप, नहीं तो रख दूँ बुकनी बना के।